जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ। तो ब्लॉग ला शुरू करथन, आप मन ब्लॉग में पूरा बने रहू, वीडियो ला पूरा देखू, लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। तो चलो आगे मिलथन, आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, है ना। अभी चलथन नीचे पानी भर, कोई नहीं है नीचे में, देखो। चलो पहले बाहर थोड़ा सा। हाथी। गैया, गैया। देखो एकदम नया डिजाइन के कंगन। हाँ, आवत हूँ। ये देखो, वाटर कलर में है ना कंगन, वाटर कलर के कंगन। ये देखो, पहली बार देखे हूँ ऐसे टाइप के। नया है, फोटो पहली देखे रहूँ वही ऐसे। अच्छा लगत है चूड़ी। ए वाला तो खैर अब्बड़ घाव देख रहूँ कृष्ण राधा वाला ला, लेकिन ए वाला है कुछ नया टाइप के है। ये देखो संगवारी हो, मस्त। ये चार पीस वाले हैं। देखा खोल ना। वो ठीक है, चार पीस वाला। डाल ना पॉलीथीन। ये वाटर कलर, एकर अगल बगल में कोई भी कलर के कंगन डालबे ना, त ये ऐसे लगी बीच में नग नग बस दिखी है ना, नग नग हवा दिखी मस्त, मतलब ये नहीं दिखे, तो दिखत हे कंगन है। संगवारी हो, तो अभी मैं आ चुकी हूँ अपन रूम में और मैं आज नीचे में ज़्यादा कुछ शूट नहीं कर पाया हूँ, काबर कि थोड़ा से एती ओती में। तो ना मोला 2-3 दिन से मतलब लगातार कमेंट आत हे एक दू झन संगवारी मन के, इंस्टाग्राम में भी, यूट्यूब में भी कि दीदी तोर साड़ी कलेक्शन दिखा, ऐसे करके। तो मैं वो संगवारी मन ला बोलना चाहता हूँ कि देखो, जे जे साड़ी मोर पास हे ऑलरेडी शायद मैं ओला दिखा चुके हूँ, जब नया नया खरीदे रहूँ तब। ऐसे कलेक्शन बना के तो खैर नहीं दिखाऊँ कलेक्शन वीडियो, लेकिन ऐसे खरीदे हूँ तब दिखा चुके हूँ। और कुछ ला नहीं भी दिखाऊँ तो ऐसे पहिने आप मन मोला देख चुके हो ओला यूट्यूब में, इंस्टाग्राम में, सब में देखे हो। तो फिर उस मन ला अउ काही दिखाऊँ करके मैं ऐसे पर्सनली ओकर कोई ब्लॉग नहीं बनाए हूँ संगवारी, काबर कि आप मन तो देख ही चुके हो सबला, तेकरे सेती। हाँ, लेकिन अगर वो शायद वो संगवारी मन नया नया होही सब्सक्राइबर, तो मोला नहीं पता होही, तो मन जाके देख सकथो आप मन ह। अउ उच ला काही दिखाऊं करके मोला ऐसे दिखाए के पर्सनली इच्छा ही नहीं होइस संगवारी, काबर कि आप मन तो ऑलरेडी देख चुके हो मोर साड़ी में। और मोर पास अभी कुछ नया कलेक्शन तो नहीं है, जो है अभी जो त्योहार मन में खरीदे रहन सब, ने रक्षाबंधन, तीजा वीजा, दिवाली, कमरछठ, ये सब जो त्योहार में मन नया खरीदे ना, वही सब मन हवे। और वैसे कुछ अभी नया खरीदे नहीं है, और खरीदूँ तो आप मन ला जरूर से दिखाऊँ। लेकिन हाँ संगवारी हो, मैं भी अपन लिए नया नया कलेक्शन सूट के खरीदे हूँ। मतलब मोर पास ऐसे सूट तो है, लेकिन अभी जो है वो मन पुराना हो चुके, बहुत ज़्यादा पहन भी चुके हूँ। तो मैं अपन लिए, मोला सूट के जरूरत भी रहिस, तो मैं बहुत सारा ऑनलाइन सूट ऑर्डर करे हूँ अपन बर। तो वो सूट मन कुछ आ भी चुके हैं मोर पास और कुछ आही, मतलब करे हूँ 4-5 ठो ऑर्डर, तो वो सब आही। तो आप मन ला ओकर कलेक्शन वीडियो जरूर से दिखाऊँ, हो सकथे कल या परसों देखे ला मिल जाही आप मन ला, काबर कि कुछ के ला मैं आज शूट करे हूँ, मतलब जो आए हे 3-4 ठो ओकर ला मैं ब्लॉग ला बनाए हूँ। मैं सोचत हूँ कि बाकी अउ सूट हे वो मन भी आ जाही ना, तो कंप्लीट आप मन ला पूरा एक साथ दिखाऊँ करके ना, नहीं दिखाए हूँ संगवारी हो। तो आप मन ह ना ओकर लिए चैनल ला सब्सक्राइब जरूर कर ले रहू, काबर कि जो सूट हे वो मन मस्त मस्त हे, यूनिक हे और कम में बन भी हे संगवारी हो। और कहाँ से खरीदे हूँ वो सब ला मैं बता दे हूँ वीडियो में डिटेल्स, तो आप मन ह ओमा वीडियो देखे बर मिल जाही कल या परसों। मोर कल तक आ जाही शायद, अउ बाकी जो सूट हे एक दो ठो पेंडिंग में ओमन ह, तो आप मन ला देखे बर मिलही। और हाँ संगवारी हो, हाँ तो संगवारी हो, मैं ये बोलत रहे हूँ कि एक बात अउ बताना रहिस हे कि ना, एती बार देखो मोर रूम में काय होगे तेला। एकर लगे रहिस हमर मन के मस्त सुंदर से फोटो फ्रेम, जइसे कि आप मन ह हर पिछले व्लॉग मन में देखत हो। तो अभी ये दीवाल कुछ ऐसे होगे हे, आप मन ला दिखात हूँ बैक से। देखो संगवारी हो, कितना गंदा दिखत हे दीवाल ह, है ना। तो यहाँ पास ना सीलन से आगे हे संगवारी हो, ये देखो सीलन। वैसे ना, का बोलथे कि एला मैं साफ करहूँ कल, मतलब ये दीवाल ला पूरा साफ करहूँ तो साफ हो जाही मोर ख्याल से। अभी कितना गंदा दिखत हवे, मोला अजीब से लगत हे, मतलब ऐसे लगत हे, इतना अच्छा मोर प्यारा से कमरा हे, कैसे गंदा हो गया, ऐसे लगत हवे। अब का होइस ना, एक फोटो फ्रेम लगे रहिस ना यहाँ पास बड़े से, आप मन अक्सर वीडियो मन में देखे हो, सब कोई तो जानतेच हो। तो फोटो ना, फ्रेम हे ना, इतना, मतलब इतना ज्यादा अच्छा से टाइट से लग गे रहिस संगवारी हो, मतलब इतना ज्यादा वो फिटिंग के वो निकलत रहिस बहुत मुश्किल से। तो वो टाइम भी ना हमन निकाले के कोशिश करेन कि बीच में एक बार निकालना चाहिए, साफ करबो कर, पर निकलिस नहीं, तो मैं ध्यान नहीं, छोड़ हटा रहा नहीं, इतना अच्छा से तो फिट लगे ऐसे करके। ओकर बाद ना फिर कल ना मोर पतिदेव नोटिस करिस कि एला थोड़ा खोल के देखना चाहिए, एमा सीलन आत हे, ऐसे लगत हे, ऐसे करके। तो सच में जब अभी खोलिस ना, तो पूरा पीछे पूरा सीलन हो गे रहिस संगवारी हो। अगर हमन ओला 2-4 महीना अउ नहीं देखतेन या ध्यान नहीं देतेन, तो हमर पूरा फोटो फ्रेम पूरा खराब हो जातिस, अउ ना मोला पूरा, पूरा, पूरा जात रहतिस, मतलब पूरा वेस्ट हो जातिस। काबर कि एक ही साल होय, पिछले एनिवर्सरी में गिफ्ट दे रहिस मोला, तो एक ही साल बस में पूरा ना ऐसे कुछ हो गे रहिस हे। लेकिन ये दीवार में पहले सीलन नहीं आत रहिस संगवारी, पर पता नहीं अचानक से ये मा खुद, मतलब वहाँ इतना ऐसे चपक गे रहिस ना दीवार से, तो हवा पानी कुछ भी नहीं मिलत रहिस ना, तो नमी के कारण ना, काबर कि पीछे तो वही पुट्ठा टाइप से लगे रहथे ना, तो नमी के कारण सीलन ऐसे कुछ हो गे रहिस हे। पूरा फ्रेम ये देखो निकाल दे, पूरा अलग से फ्रेम ये रहे, और फोटो ला पूरा अलग अलग, सब ला अलग अलग करके ना ऐसे ऐसे खोल के सुखाए, ताकि ओमा थोड़ा हवा जाए करके, मतलब ओला फिर से चिपका के लगाही। लेकिन अभी देखो कितना अजीब दिखत। कल साफ करहूँ यहाँ पास ला दीवार ला, तो वापस से चकाचक हो जाही। लेकिन सच में मोला एकदम अजीब लगिस संगवारी हो कि कुछ समय पहले अउ देखे रहते ना, तो शायद इतना नहीं हो रहतिस खराब। खराब नहीं होय वैसे, पीछे के जो रिस ओला साफ करके फिर से लगाही तो फिर हो जाए, लेकिन जो नमी आ गे रिस ओमा वो नहीं आतिस। तो कुछ ऐसे हो रखे हमर रूम के हालत अभी। संगवारी हो, तो वीडियो यहीं तक के छोटे मोटे आज के व्लॉग कैसे लगिस बताहू, नानचुन एकदम छोटे से, है ना। तो अभी मिलथों आप मन ला कल नया व्लॉग में अच्छा वाला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे, बाय बाय।